मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आरोप लगाए हे कि भाजपा के टिकट म कार्यकर्ता मन के उपेक्षा करे गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल के कहना हे कि भारतीय जनता पार्टी डहार ले भले ही ए दरी के विधानसभा चुनाव में जल्दी-जल्दी 85 सीट म उम्मीदवार मन के नाम घोषित कर दे गे हे, लेकिन सच्चाई ये हे कि ये उम्मीदवार के चयन में डॉक्टर रमन सिंह के ही सबसे ज्यादा दखल रहिस हे अउ ओखर पाछू भी अमन सिंह के दखल काम करत हे। उनकर कहना रहिस हे कि अमन सिंह और रमन सिंह के ही दखल के कारण भारतीय जनता पार्टी में नवा चेहरा या जमीनी कार्यकर्ता मन ला टिकट कम दे गे हे और पहिली ले स्थापित नेता मन ला ज्यादा टिकट दे गे हे, जेमा बृजमोहन अग्रवाल, अमर अग्रवाल, प्रेम प्रकाश पांडे ऐसे नाम शामिल हे। भारतीय जनता पार्टी कहती है कि काडर बेस्ड पार्टी है और काडर का केवल दुरुपयोग करते हैं। उनको केवल ये वोट दिलाने के लिए काम करो, उनके राय शुमारी का कोई मतलब नहीं है। यदि अपने काडर की बात सुन लेते तो 15 साल सत्ता में रहने के बाद 15 सीट में नहीं आते। लेकिन वही चेहरा, रमन सिंह, बृजमोहन अग्रवाल, प्रेम प्रकाश पांडे, मूणत और अमर अग्रवाल, यही लोग रहे हैं, इसके अलावा कोई नहीं है। तो काडर के यदि सुनते तो पहले तो सोचे थे परिवर्तन कर लेंगे, लेकिन माथुर साहब की भी नहीं चली, भीड़ आना बंद हो गया और इस कारण से दबाव में सारे फैसले ये लोग लिए। यहाँ केवल रमन सिंह और केवल रमन सिंह का चला है। और रमन सिंह का मतलब ये है कि यहाँ के पूरे खदान को, आठ खदान पहले दे चुके थे, सब खदान को सौंपना। और इसलिए बहुत होशियारी से अमन सिंह को अडानी जी ने अपने पास रखा है और रमन सिंह को सामने किया है। इसका मतलब ये है कि यहाँ फिर से चिट फंड कंपनी आएगी। अभिषेक सिंह और सारे लोग उसमें लगेंगे, लोगों को लूटेंगे और फिर उत्तराखंड में एक आध और रिसॉर्ट खुलेगा। ईडी के अधिकारी के यहाँ चोरी हुई है और राशि बताते हैं अच्छा खासा है, लेकिन अब बता नहीं पा रहे हैं कितना है। चोरी तो हुई, लिखा नहीं पा रहे हैं कि कितना हुआ, लेकिन अच्छी खासी रकम, मोटी रकम। ईडी के एक अधिकारी के यहाँ जौन चोरी के घटना सामने आए हे, ओकरो भी जानकारी मीडिया में उजागर होना चाहिए, काबर कि ईडी के अधिकारी मन छत्तीसगढ़ में लगातार छापा के कार्रवाई करत रहिन हे। अइसन में यदि ईडी के अधिकारी मन के घर में चोरी होथे, तो ओकर पैसा के भी जानकारी लोगन मन ला निश्चित रूप से होना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।